काजी एकमा से बानी त मत देखी कोनो दुविधा काहे कि रुआ मिले वाला बाटे होम सर्विस पर एसी फ्रिज कूलर खटी 24 घंटा होम सर्विस के सुविधा। नमस्ते छपरा बिहार। अब मत हो की परेशान काहे कि हम लिया देले बनिया बड़ा समस्या के समाधान। क्या जी चौक गए, अब आपके एकमा में ही मिलने वाला है 24 घंटा फ्रिज कूलर एसी के लिए होम सर्विस पे सुविधा। हमारे यहाँ एसी फ्रिज वॉशिंग मशीन होम सर्विस होता है। हम तो एक ही को बात बोला मत पड़ी कोनो भी दुविधा काहे कि अब आपके एकमा में मिलने वाला बाटे 24 घंटा होम सर्विस के सुविधा। बाकी दिहल गई नंबर पे